भगवान के जब धेनुष जब टूट गइल बा, जयमाला पड़ गइल बा, राजा जनक जी सुनैना माता घरे आइल बलो, आया के सतानंद बाबा के बोला के आपाती लिखाइल बा, आपाती लिखा के जब भेजले बनी अयोध्या में, लेकिन जब दूत जाता रे खर्चा लागेला, बिना नेवता के बियाह ना होला। हाँ पाती के खर्चा चले करी बनू शादी बियाह होला तो नेवता जाला नु। हाँ जी तो नेवता लेके दूध जाता रे, तो खर्चा लगला, रास्ता खर्च भेजा जाला। हजाम के कैसे खर्चा कहे के बा कैसे और तो लिखी पातिया राजा जनक लिखी पातिया राजा जनक राजा दशरथ हमार भोला भैया के तरफ से ढेर सारा आशीर्वाद आई, हमारा रजनीश बाबू के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आई। ये भगवान के बियाह में नेवता जा रहल बा, भगवान से के हे भगवान ये परिवार में एकदम मंगल के बारिश होखे, मंगलमय हरदम रहे। पतिया पातिया राजा छतिया लगा पतिया पातिया राजा छतिया लगा लिखल बाटे शुभ समाचार पाती लेके गए बड़े दूध अयोध्या में ले जाके राजा दशरथ के हाथ के पाती धले बड़े। राजा दशरथ पाती देखले बानी पढ़ले बानी, बहुत जोर से ठठा के हंसले बानी। कौशल्या रानी बट बड़ी करी कि महाराज आज बड़ा खुश बनी, का बात बा? राजा दशरथ के अरे खुशी से हमारा रहल नहीं खेजा, इतना ना खुश बनी कि थप ते गिर गई नी। इतना खुश बानी हम, इतना खुश बानी कौशल्या कि खुशी के बारे ठिकाना हमारा नहीं के। कहली कौशल्या रानी के महाराज कुछ बताइब हमरा के। कहत राजा दशरथ के अरे बताइब कहे ना, तहार बबुआ तहार बेटा जाके जनकपुर में शिव जी के ध्यानुसार तुरले वालो और खुशी के बात ही बा कि हमनी के हिंदू रीत रिवाज से बरात लेके चले के बाद अपना सीता बेटी के पतोहू बना के अपना घर में लेके आवे के। कौशल्या रानी बहुत खुशी के बात बा, बरात सजाइल, अब बरात साज के बरात चलतिया। कैसे कहे के बा आरे राजा दशरथ सोजली बाड़ी भगवान के बियाह, अब भगवान के बियाह में के ना जाई महाराज, के कुर मन ना करी कि भक्ति भाव में हम ना जाई। आरे सुंदरा बरतिया जय में दुल्हारे और तब जवा
अरे बजला घन घोर जई में दुल्हा रजनीश बाबू रहुआ चली बराते ऐसे भगवान के बरात साथी जात आपके जाए के परी जे भी हमर भाई बस अभे चलो बजवाबा जला घन घोर जिमे दुल्हा रे बाजवाबा जला घन घोर जिमे बरात साज के चलल बिया। बरात कहाँ जाता? बरात लहले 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 माता बहने परछावन कह दियल बात कहाँ गइल? जाके कमला नदी तर बरात जाकर रुकतिया। वही जाके पत्रा खोलाता। अरे 27 दिन पहले ही बरात चली आई। लगन है या नहीं खे? ए महाराज बरात आपस आवो कैसे? ओ कमला नदी तर बिमला शहर बसावल गईल। 14 गो भुवन बनावल गईल। ओही जब बरात रोक दिहल गईल। हमार कहानी यही जा रुकतिया। ऐसा कि समय आधा घंटा के बाद अब एजा से हमार बाबू आगे बढ़ाए। जी बनावे खातिर कहां से लेबर ले बतावे के बा। आई चलिए एगो लयदारी ले ली। ब्याज के पढ़ने में धर कोसवा लयदारी हमारू है बा मर्द प्रदेश में अब मेहरारू घर है।